सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गृह मंत्री अमित शाह कहलका कि देश से नक्सलवाद 31 मार्च के बाद एकदम से खत्म हो जाए। भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष 2 दिवसीय दौरा पर पटना आ रहलन हे। चेन्नई से चलत अब दुनिया के सबला तेज इंटरनेट सेवा। बिहार के गांव में अप्रैल महीना से चलावल जाए 400 एम्बुलेंस। पीएमसीएच में जांच के बाद पप्पू यादव के जेहल भेज देवल गेल। सोना चांदी के भाव लगतरिये हो रहा है कम। असम के मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा कहलन कि कांग्रेसी सांसद गोगोई और उनकर घरवाली के संबंध पाकिस्तानी एजेंट से है। जेई मेन परीक्षा में 17 गो सवाल पर आपत्ति जतावल गेल है। ढेर सवाल के उत्तर एक्के है। पटना में ब्रांड कंपनी के डुप्लीकेट दवाई बनावल जा रहा है। पुलिस कैलक रेड। सूरज कुंड मेला में मौत के झूला मौत बन के आयल, झूला टूटल, हो रहा है जांच। जापान में प्रधानमंत्री तकाइची के भारी जीत। कोलंबो में मनावल गए बुद्ध विरासत उत्सव, उमड़ल भीड़। अमेरिकी सांसद कहलन कि पाकिस्तान बनित जा रहा है डलास। वहां कैकन गो मस्जिद बन गए और मुसलमान के संख्या तेजी से बढ़ रहा है। बलूचिस्तान आखिरकार पेश कैल अपन संविधान। अब कनाडा में भी खालिस्तानी चैन से न रहतन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन के डॉक्टर मंजूकरण सभागार में अरविंद कुमार के लिखल 7वां किताब आदमी बुरा तो नहीं था के कैल गेल विमोचन। गया जी रेलवे स्टेशन से 604 ग्राम चांदी और 250 ग्राम सोना के जेवर के साथ युवक के कैल गेल गिरफ्तार। अब बुडको के लीकेज गया नगर निगम बनावत। गया कॉलेज गया के मनावल गेल 83वां स्थापना दिवस। राज्यपाल कैलन उद्घाटन। आओ अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप में छोटहन टीम बड़कन टीम के पानी पिला रहलन है। कल इंग्लैंड नेपाल से हारते हारते बचल। कोई तरह से इंग्लैंड नेपाल के 4 रन से हरवलक। उन्हें अफगानिस्तान के न्यूजीलैंड आसानी से हरा दिलक। अंडर 19 विश्व कप विजेता टीम भारत के मुंबई हवाई अड्डा पहुंचल, कैल गेल भव्य स्वागत। रणजी ट्रॉफी में झारखंड के हरा के उत्तराखंड सेमीफाइनल में जगह बना लेलक। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।